छोटा चुकी नन्नू चिड़िया आपन पंजा में एगो बड़का टोकरी जेकरा में दाना भरल रहे ओकरा के लेके उड़त जात रहे। तबही जुगनू कबूतर ओकरा के कहलस, अरे नन्नू, इतना बड़ त तूहू नइखो जितना वजन लेके उड़ रहल बाड़ू। इतना वजन के चलते तू कभी ऊपर जाताड़ू तो कभी नीचे आवताड़ू। भैया हम का करी, हमार माई हमरा के कहले रहे कि ई टोकरी घोंसला तक पहुँचा के आवे के बा, त हम एकरा के रख के आवतानी। तुहर माई नैनी चिड़िया के ई दिखाई ना देवेला का कि तू इतना छोट बाड़ू और तहरा से इतना बड़ा काम करावेले? ओकरा तहरा पर तरस ना आवेला? तोर बाबूजी टोटो कहाँ बाड़े? पिताजी कोनो काम से बाहर गइल बाड़न और कल शाम के आई हैं। और भैया हम अपन पिताजी के वजह से ही अपन सौतेली माँ के साथे रहतानी, ना तो हमरा के वो बिल्कुल पसंद नहीं खे। चल ठीक बा नन्नू, तू घरे जा, हम तहार माई से बात करतानी। अरे नैनी चिड़िया, तहार अपन बेटी पर तरस ना आवेला का? उ सौतेली बिया त का भइल, बिया त बच्ची ही। देखा जुगनू, तू हमनी के परिवार के बीच में मत आवा। ई हमनी के परिवार के मामला है और हम जैसे चाहब वैसे करम। और तू का चाहता रह कि हम अपन बेटी के कामचोर बना दी? वो मेहनत ना करी तो ओकरा के काम करे के आदत कैसे पड़ी? अरे लेकिन काम करेला के मतलब इहो नहीं खे कि तू कौनो के जान ही निकाल ला। जुगनू भैया, हम तहर सलाह ना मांगनी है, तू यहाँ से जा सकत बाड़ा। तब अगला दिन नन्नू चिड़िया जुगनू कबूतर के घर के आगे से उड़त जात रहे। अरे नन्नू, कहाँ जाता रू? अरे तू सारा दिन इन्ने उन्ने उड़त फिरत रहे ले, तू थकेले ना का? जुगनू भैया, हमरा के मम्मी कोनो काम कहले बाड़ी, उहे करे जातानी। अरे तहर माई तो तहरा से खाली कामे बतावेले, ओकरा तो तहरा पर तरस ही ना आवेला। अरे हऊ देख, तोहार बाबूजी टोटो उड़त आवता रे। टोटो दोनों के पास आके, अरे भाई जुगनू, का बात कर रहल बारा नन्नू से? तहरा तो घर के कौनो होश रहेला ही ना। का तू ना जानेला कि तहार पत्नी छोट बच्ची पर कितना अत्याचार करत रहेले? ई सुन के टोटो के आँख से आंसू गिरे लागल। वो नन्नू के गले लगा के कहलस, भाई जुगनू, हमरा पता बा हमरा घर में का चलता, लेकिन नन्नू के एगो माई की जरूरत रहे, ऐसे हम नैनी से शादी कर लेने। अब हमरा का पता रहे कि वो नन्नू के साथ ऐसन बर्ताव करी। पहले तो वो कहत रहे कि एकरा के अपन बेटी जैसन ही मानी, लेकिन अब वो बदल गइल बिया। अब तू ही बतावा हम का करी? भाई देख, हर गलत काम करे वाला के सबक सिखावा ही के चाही, तभी तो ओकरा अकल आई कि वो गलत कर रहल बा। हाँ, बात तो तहार सही बा जुगनू, लेकिन नैनी के साथे हम ऐसन का करी कि वो गलत काम ना करे? सुना, एगो तरीका बा। हमार दोस्त के बेटी मधु बिल्कुल तहार नन्नू जैसन लागेले, लेकिन वो नन्नू के जैसन शरीफ नहीं खे, बहुत चालाक बिया और वो एगो जादू भी जाने ले। हमरा लागता कि वो तोहार बीवी के सबक सिखा दी ही। तू कुछ दिन नन्नू के मधु के घर भेज दा और ये मधु के अपना घरे ले आवा। फिर तू कुछ दिन खातिर बाहर जाए के बहाना बना दिहा। ठीक बा भाई, तू सही कहता रहा। तब नन्नू मधु के जगह आ गई और मधु नन्नू के जगह चल गई। अगला सुबह, नन्नू खड़ा होखा, ये दाना ले जाके धूप में सुखा के आवा, ना तो खराब हो जाई। हम काहे जाई? माँ के काम होखेला दाना और घर के काम करे के, अपने जाई और करी। कैसे जुबान लड़ावतिया, तोरा में इतना साहस कहाँ से आ गइल? रुक, तोरा के अभी बतावतानी। नैनी एगो छड़ी लेके आइल और कहलस, नन्नू चुपचाप जाके काम कर ले, ना तो तू जानत नहीं खो कि हम तहार का हाल करम। मधु जादू से छड़ी के रस्सी बना देलस और नैनी के ओकरा में बांध देलस। तब नैनी से कहलस, अब तो यहाँ पे बन्हाइल रहबू और हम तारा के खाना भी ना देम। कुछ घंटा के बाद मधु नैनी के सामने बैठ के खाए लागल। बेटी, हमरा के थोड़ा सा खाना तो दे दा, हमरा से चलल भी नहीं खे जात। हम तारा के खाना देम, पहले ही टोकरी ले जाके जुगनू कबूतर के घोंसला में रख के आवा। पर हम सुबह से कुछो नहीं खी खइले, हमरा अंदर इतना हिम्मत नहीं खे। तू जा तारो कि हम तार पंख के फिर से बांध दही। ना ना, हम जा तानी।
नैनी बड़ टोकरी उठा के उड़े लागल। कभी ऊपर जात रहे तो कबो नीचे आवत रहे। ओकर हालत बहुत खराब हो गई। वो जैसे तैसे करके जुगनू कबूतर के घोंसला के पास पहुँचलस। ओकरा के देख के जुगनू कहलस, अरे आज तो ऐसा लागता जैसे ऊंट पहाड़ के नीचे आ गई होखे। कुछ दिन पहले ये हाल नन्नू के रहे, जब हम तहरा के कहले रही कि तू ओकरा साथे अच्छा नहीं खू करत। अब तहरा पता चलल कि वो कैसे ही काम कर रहल होई। हाँ भाई, हमरा पता लग गइल बा। हमरा नन्नू के साथ ऐसा ना करे के चाहिए। ई काम सच में बहुत भारी रहे जौन हम ओकरा के दे देले रही। तहरा अपन भूल के एहसास हो गईल त ठीक बा। हम तहरा के बता दी कि तहरा घर में जे बिया वो नन्नू ना मधु हिया। नन्नू और मधु टोटो के साथ उड़त उड़त जुगनू के घोंसला पे आ गइलन स। नन्नू और मधु के नैनी देख के कहलस, बेटी हमरा के माफ कर दो। हम अनजाना में तहरा पे बहुत अत्याचार कइले बानी। हमरा समझ आ गइल बा कि हमरा ऐसे ना करे के चाहिए। अब से हमनी के मिल के काम करम जा। चला, तहरा अपन गलती के एहसास भइल त ठीक बा। हम तहर बेटी के तहर घर पे छोड़ देता नी, ना तो हम कुछ दिन और रुक जाई तहरा घर पे। एकरा पे टोटो हंसे लागल और जुगनू भी हंसत हंसत कहलस, मधु रुक जा। बेटी तू चाह तो रुक सकेलू, लेकिन अब हमरा के समझ आ गइल बा। अब हम ऐसे बिल्कुल भी ना करम। और तब सब पक्षी खुशी खुशी अपन घोंसला के तरफ उड़ गइलन जा।